5 महीना जाकर रह लिया पाकिस्तान में। अब आयल भी लइकन के ले जाए 5 महीने यही रहिए बे लइके के माने हमारा स्टेट का रहती तो रहते रहती जैती। अब भाला से इतना ना गोभान गोभती लेकिन वो स्टेट में भगवान को इसका मेरे जन्म ना अच्छा भाई ये बिहार में जन्म भाई वह राजा जनक के प्रतिज्ञा बा देश विदेश के राजा लुआइल बा आ यही ना सभा लगल बा और धनुषा रखल बा। मिथिला का सकी लोग विचार करता कि आज सीता पवनी के भाग का परीक्षा बा। अरे हला चला भाई नगरिया में राजा जनक दरबार जी जो पीरा तुरी हन शिवा का धनुया हो तो कद सीता डली है गारावा में हारा आहे सिया बनी है गारावा में हारा जी। देश विदेश के राजा ले बैठल बा सभा में और विश्वामित्र बाबा राम लक्ष्मण के लेकर ठहरल वाले बाग में। राजा जनक जी सातानंद जी के बुलौले उस सातानंद के रहे अपना छापरा के गौतम ऋषि के बेटा हनुमान जी के मामा जी जे मिथिला में जाके पुरोहित बन रहे उनके के बुलौले जनक राजा। कल की बाबा सबे राजा बैठ गइल बा विश्वामित्र जी के बुलावल जाओ आ संग में दुगो बालक बड़े उहू लोग के ले आवल जाओ तो अपना छपरा जिला के बाबा गईनी विश्वामित्र के लगे कहने की बाबा महाराज का आदेश है आप भी चले और इन बालकों को भी लेकर चले। चली राजा जी बोलौनी हो ए बाबा रौरा के चली बाबा रौरा के चली राजा जी बोलौनी हो सगवा में ले ले चली तुली सगवा में ले ले चली तुली धन भाग बाटे अरे रौरा पौरा के चली राजा जी बोलौनी हो बाबा रौरा के चली राजा की बोलौनी है। सबसे ऊंचा मंच बनल बा राम लक्ष्मण के लेके बाबा विराजमान हो गए।